लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव। जय जोहार। जय जोहार, स्वागत हे आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग ईश्वरी। तो आवव खबर छत्तीसा म आगू बढ़थन। सीएम भूपेश बघेल, गृह मंत्री अउ वन मंत्री बालोद जिला के ढंढारी गांव पहुंचिस। छत्तीसगढ़ हरदिहा साहू समाज बालोद कति ले आयोजित आदर्श विवाह म पहुंच के समाज के 57 जोड़ा दूल्हा दुल्हिन ला आशीर्वाद दिस। भूपेश बघेल हा हरदिहा साहू समाज के ये आयोजन के जम के तारीफ करिस। ये मौका म हरदिहा साहू समाज के जिला अध्यक्ष रोहित साहू समेत समाज के जम्मो पदाधिकारी अउ हजारों के संख्या म लोगन मन दूल्हा दुल्हिन ला आशीर्वाद दिहिस। हरदिहा साहू समाज ने एक आदर्श प्रस्तुत किया पूरे छत्तीसगढ़ के लिए, पूरे देश के लिए। ये समाज ने फैसला किया कि जितनी भी शादियां होगी वो घरों में नहीं होके, बल्कि जो स्थल चयन करेंगे समाज के द्वारा, उसमें आके आदर्श विवाह करेंगे। और लगातार ये कई वर्षों से चल रहा है। हरदिहा साहू समाज को बहुत बहुत बधाई और शुभकामना।